श्री महागणेश पंचरत्न स्तोत्रम् मुदाकरत्तम मोदकम् सदा विमुक्ति साधकम् कलाधरावतंसकम् विलासी लोक रक्षकम् अनायकैक नायकम् विनाशिते बदैत्यकम् नताशुपशुनाशकम् नमामितम् विनायकम् नतेतराति भीकरम् नवोदितार्क भास्वरम् नमस्सुरारि निरर्जरम् नताधिकापदुद्धरम् सूर्येश्वरम् नीदेश्वरम् गजेश्वरम् गणेश्वरम् महेश्वरम् तामाश्राय परात्परम् निरंतरम् समस्तलोकशंकरम् निरस्तदैत्यकुञ्जरम् दरेतरोदरम् वरम् वरे भवक्त्रम् अक्षरम् कृपाकरम् क्षमाकरम् मुदाकरम् यशस्करम् मनस्करम् नमस्कृतम् नमस्करोमि भास्वरम् अंकिचनार्थमाजरम् चिरंतनोक्तभाजनम् पुरारिपूर्वनन्दनम् सुरारिगर्वचर्वनम् प्रपंचनाशभीषणम् धनंजयादिभूषणम् कपोलदानवारणम् भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तरायकृन्तनम् हृदन्तरे निरन्तरम् वसन्तमेव योगिनाम् तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्। महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽनुहम् प्रागयति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतमदोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समाहित युरष्टभूतिम् अभ्युपैति सोचिरात्।